खा तनी ना तो पचते नहीं के खाना में, तुरंते खा तनी तुरंते उल्टी हो जाता। उतना खाना में महके लगा था, पता ना कैसा ना खाइए नहीं के जाता। यहाँ का हमरा पर खूब चिल्लाए लगा तनी, खिसियाए लगा तनी कि जब लिया के तारा के सेब संतरा रखा तनी ना ढंग से उसे खाइल कर कि हमार लड़का खूब मोट ताजा पैदा होके। अरे खा जाई तबे ना खाई जी। अब हमारे बरियाई से ठूस रहल बानी जा हमरा के दूध पिया त नारियल कच्चा खाइल कर, लड़का गोर होई। असम भगवान गोर देस चाहे करिया देस। बतावा 7-8 साल के बाद हमार लड़का होखे वाला बा हो। बस भगवान से अतने मनावत तनी कि हे भगवान निमने निमन हमार लोग लड़का हो जा। तब तो जितना आदमी हमरा के अनाप शनाप कहले बा ना ओकर झोटा ला फाड़ के मारब। केकरा से बतिया तोरो? कुछो नहीं। तब खुश बाड़ू ना? पेट में दुखाए ला त जी उतना बबुआ लात चलावत ना कि का कहे के। हाँ तो रखल बस सामान तो खाए के नहीं खे। सेब संतरा सब कुछ रखल बाटे खाए खातिर, तो तोके चाहिए चटक मोटक खाए खातिर पिज्जा बर्गर चाउमीन खइबू तो लत ना मारी। हैं रोवा ऐसन बात कही ना ना कि का कहे के। अरे खा जाई तबे ना खाइब जी, कोई के शौक लागल बाटे। तो शौक से थोड़ा नहीं खे मतलब महाराज नहीं खइबी पियबू तब ना लड़का तंदुरुस्त रही। कनी बता जाके बस ना हमरा बहनिया के लिया दे। खाना पीना हमरा बन नहीं खे जनी कुछ बना जाता है ना उतना उरे महकता ना कि का बताए के मसाला वसाला प्याज लहसुन। बताओ 7 महीना चलता अबे बुला के का करे के? जब लास्ट चढ़ी तो आदमी बुला ले तो करे के। तो आपे बना के खाई तब हम ना बनाई। अच्छा ज्यादा दिक्कत होता टे? दिक्कत होता तबे ना जी। जान तनी मन तो दुखेसन भलो खूब तीखा खाए के। हम तो जानते बानी कि कहबू के तीखा खाए के बाटे। हैं और ई सेब संतरा अनार कीवी भी रखल तू तो खइबू नहीं। ओ गड़बड़ काटे तो तोरा ना हमरा के खियाई ना जी, उतना खिया खिया के मोटवा देब का एकदम से ना। मोटवा देब का? खइबू तुहे लागे लइका पे। बेसन ले आई पकौड़ी बनाई खूब तीता है। बेसन पकौड़ी उ निक लागता ना? हैं बताई जौन मन करता उन्हें ना खाए। तो मनवा के तनी मना के रखो नहीं तो पेटवा में हगे लगी। अबे कहोगी कह दे कि दांतों जमा के निकली। दांत जमा के निकली। हां तो तनी ओकरा खातिर आदमी तनी परहेज करे के पड़े कि बेसन नहीं? लेके आए भी ना लेके आए बताएं। तो पकौड़ी खाई जरूरी बा हो। हां हम खाए बजुए खाए नहीं तो लइका लड़चुआ हो जी तरह जाना। तो इहो ना समस्या बाटे। तब गोदी लेके खिलाए तो चारों लारे चुआ चुआ भर दी। कल चाची कहते करे जन जन कहती मैं ररुआ करके ले जाके दिहल करी नहीं तो लड़ा हो जाई। हां आई तो इमली ले ले आई पाकल। इमली हां कह के हम ले ले आई कांच दे ले आई मिली तो कितना चाहिए? जाए जल्दी बेसन लेके आई हमरा के। कितनी लेके आई? जाए आधा किलो ले ले। ए पागल ना हो? आधा किलो तो को बुझाता है इतना होखेला? उतना बेसन में प्याज कटबू आलू कटबू ओमे बहुत सामान काटे तो पता बा इतना हो जाई। जाए दे हम बना के दिन भर खाए। उठी जाई देरी मत करे। अरे तो उतना हम पा भर ले ले होतन ठीक बा? ढेर मत ले दी ना मुंह पे उठा के फेंकब बेसन अपा। हां तो लियम तो 2-3 दिन बना के खइयो ठीक है? ठीक बा। कुछ कहा हमरा मरद लेखा कोई के मरद निखे हो दादा। यही जा मेहरारून के अपने निहरवा गइल त हम पहुंचैन के गांव में का भैया लोग उतना खिसियान जा रोज रोज तर भैया हवे लिया के देई लेकिन हमार मरद बिना कहले पूछले फल फ्रूट लिया के घर में भरले रहत ना आ खइला खातिर त उतना ना हमरा के सुनावत ना कि का कहे के। हां त हमहु गंगा नहा के ना मरद पहिले बानी हो कि बिना कहले पूछले एकदम से घर में भरले रहत ना। जाई प्याज वज काट ली। कई साल तक ले परहेज कइनी जा कहाँ ना जाए के चाहिए वहाँ गइनी हम देवी देवता सबके मनैनी और बस 7 साल बाद आज भगवान हमने का फरियाद सुन ले बनन और मेहरारू हमरा बड़ा खुश बिया। ये भाई जीवन जीवन चीज़ ओकर के चाही ओकर के हम सब चीज़ लिया के देह कमी ना कर सकी ना। सेब संतरा सब कुछ बटल ही बाटे और ऐसे भी चाची कहत रही कि अरे जीवन मांगी तो ओकर के दे दिए हैं। ये नहीं कि मतलब कि मत दी है लड़का जब होके तो लड़का लड़ा हो जी। हमको ऐसा नहीं करे के हमको ऐसा ऐसा चीज़ खियाई कि लड़का एकदम तंदुरुस्त होके स्वस्थ रही और 2-4 आदमी करके जब गोदी में खाए तो कही कि हाँ भाई लड़का तो ऐसा होके के चाहिए। कुल व्यवस्था करके रख दी तब वहाँ के खाली बेसन लेके आएब न तो पकौड़ी छाने के रहिए छान के खूब न बैठ के खाई कि का कहे के। माई कहल से कि बुचिया जवन जवन मन करी हमरा से फोन करके बोली है। अरे फोन करके का बोलब जब हमार मरद कुछ के कमी छोड़ी हाँ तब न फोन करके बोलब।
ला हो तू तो एकदम दौड़ा दे तू हमरा के रोजीना ला ले देनी बेसन आधा किलो बेसन हटे पूछू गा हम मर्दन के डर तो रहेला मेहरा से कह दनी पा भर लेके आई अब मान तनी पा भर लेके आई फिर 2 दिन हमरा के खाने के ना पूछब आ जन खुशी के बात बेटे तो खुशी में हम काहे कहते बखेड़ा बनी जाई कुल चीज कह के रख देले रही कि रउआ बेसन लेके आई तो बस छान के खही के रही तो तनी कमे खाई हो मरचा तनी कम डालो कर बाग जी कह दे हम खइबे ना करी और तो खाए से हम माना थोड़े नहीं के लिए तोरा के लेकिन हिसाब से मरचा लहसुन चाहे आदि लागत ना कि रउआ के कान भर देले बना सकुल तो अपने खातिर आप समझाल जाला हो कि दूसरा के कोई समझावे जाई हैं तो खाला पीला में रोक छेक करब जी खइले पीले में रुक छिक नहीं तोरा सुनी ना सब बात छोड़ी ना माई फोन कैले रहली है कहती ये बचिया बाबू के बोल दे कि लिया के आप पहुंचा दे जब कुछ हो हवा जाई ओकरी बाद से लिया के जई हां नहीं अब का लिया के जाइए झूठ मूठ के तो जाए दे का दिक्कत बावे गाँव का कहियन सब कि जब कपड़ा पड़ल तो लिया के छोड़ दिलस अपने ससुराल कौन कही जी गाँव वाला तो कहे के तो का ना कहेला गाँव के हिसाब से चलब तो रउआ चल पाए हम के अच्छा नहीं खेलागत कि ले जाके तोरा के छोड़ दी चाची बतियावत रही सुननी हमी छता पर बैठल रही तो उहो लइका हो जाओ तब न अभी तो पेटवे में न बाटे मारे धाधाइल बड़ी धाधाइल एक दिन निकल जाई हम कहनी जाए द इंसान देख के जरे लेकिन भगवान के ना देख के जरे के चाहिए ठीक न चल जाए दस के कर मुँह आदमी रोकी उतना आदमी जब बोलत रहल ताना सुनावत तो आदमी सुनत जब भगवान देखलन तो सोच हो गईलन तो वैसे ही बोलत रही बोले तो चुप हो जी थिरा जी हम चलिए ठीक है दुआरे बैठी हम लोग पकौड़ी छान के लेके आओ तो मरचा तनी मनी हमारे कति छान दिया लेकिन अपने के मत छनिया को तो ना रहो बोले नहीं जी हम बहुत परेशान हो जाए ना यहाँ से लेकिन ना रही ना चल जानी काम पे ना तो हमरा अच्छे ना लगे ना कि चुपचाप पगलन लेखा मूर्ति लेखा बैठल रहब आ यहाँ के रहब तो एगो में दूगो बोलल करब कि हंसी आवल करेला चली मसाला पीस ली भाई बोल ठीक बा तोरी जैसा नहीं है ऐसा सब तो नहीं तो मतलब बार बारे तू वहाँ मतलब तोरा के खर्चा कर दी खर्चा होई खर्चा तो ऐसा करब कि पूरा गांव जवार याद रखी कि हाँ भाई खर्चा का होखेला ठीक बा तो अइबो सब तब न वो सब काम ना है बाबू फोन पे कोई पैसा नहीं भेजे वाला काम आवो सा लगे रहिए सब के बाद जितना गोड़ा रहबो ना सबनी के कुछ ना कुछ व्यवस्था कर दी पिया उलाट गल टेंशन मत लो सा कटलू तनी रख ना रख सतीश भैया एगो खबर मिला रे का हो मतलब ठेठ ढल के पास हो गिले का खुश खबर ही मिलल ह परीक्षा देवे गेल नहीं का हम परीक्षा जना में 10 साल से फेल रहले उ वाली परीक्षा बा हाँ तब चले कि नहीं कहाँ पार्टी के तो ये महाराज तो नहीं अभी कुछ भइल ना हो अभी तो हां इधर दादा खबर ही मिल गई कम बा ठीक बाटे अभी तो सतवा लागल बाटे 2 महीने के बाद बाटे अकेले होई अरे तो अभी नाश्ता करा दे वो समय कॉल बन जी पटिया वो तो नहीं खाती कबो भागल बानी हम ठेलू ना हमार हां तो जानत नहीं ठेल ढाले को काम चला ले तो उतनी खाती हम भागल नहीं की तो कबो कर दे उतना तो कोई रोजीना के कोनो खर्चा करता ही माने तब का होता है समय बताओ का कुछ होत नहीं के रात नहीं घर गांव में यही से पूछत नहीं मेरा पे ध्यान देले बानी अच्छा ध्यान दे देले हां जरूरी बाटे ना ना ध्यान देला के नतीजा नु बा मेरा तब का पहला ध्यान तले ना पहले आदमी काम धाम में रहल आदमी घर दुआर छोड़ छाड़ के रहत रहल तो भाई अबे से भाई मेरा रो कुछ होके वाला बाटे तो भाई संगवा कुछ रहे के तनी काम धाम खराब लोग के साथ है और बस तनी तबियत खराब हो जाता है तो भाई रहल जरूरी बना हां तो वैसे तनी काम कम करत नहीं तब ये समय जब लड़का बच्चा हो जी ना ओके बस तनी फ्री हो जी और को से फिर स्टार्ट हो गया अपन वाला काम था ठीक बा तो 7 साल हो गई लोग महाराज 7 साल में जब हमार कर्म भइल बाटे ना 7 साल को तो 10 साल सुन रही नहीं 7 साल भाई सब भी हवा के 10 साल भेलो ना गावना 3 साल बाद 3 साल बाद ना गाना भइल तब 7 साल हो गए तो गांव के बहुत आदमी ताना और रहना मेहना मारत का ता बाणे बुछ रही यहाँ से बाणे बुछ रही यहाँ से कुछ होई ना ना ही के का हाला से होई कुछ जाके रखे साइया मार सके ना कोई बाल नवा का पकड़ सके जगह जहिया लिखल लो दिन होइबे करेला समय से अधिकार आ समय से कम कुछ ना मिलल बा ना कबो मिली उस समय के हिसाब से सब कुछ होखेला का तैयारी बा कहाँ ले चलबे कहाँ चलबा हमारा के ना पावन तो मेरे रोके अब तो अभी तो कहत पहले सोच समझ ले जाला वो एक दिन में अचानक का सोचबे नहीं तो अभी कहत रही कि माई का फोन करे लिए कहत रही कि घर तो देखत नहीं तो
हाँ। नौवा लागे तो पहुँचा देबू ना ई सही बात बा सुन ले बनी पहिलका लइका नैहरे में होखेला हाँ तो हम वो पहुँचा देब ओके बस देखल दीजिए ना ई तो बात ठीक बा तब का करी तब जब ऐसा बात बताओ तो कहीं जाहूँ के कहल ठीक नहीं लगत हमरा ना तुम चलो तो ओकरा खातिर हम भागल नहीं महाराज हाँ। हैं सबके खर्चा करने तू तो भाग से आगे बड़ा दुआरी पर चलो जौन कहब तो हम खर्चा कर चलो तब चलो महाराज तुम हमको छोड़ दिल का समझौता रखा है